जिला के सारा मफिया के अंगूरी पाना चाहिए बनाए के सारा जिला के सारा मफिया के अंगूरी पाना चाहिए अंगूरी पाना चाहिए। आज जिला के सारा मफिया के अंगूरी पाना चाहिए अपना एक इशारा यूपी बिहार हिलाइले अपना एक इशारा यूपी बिहार हिलाइले। शासन में अपना पीछे पुलिस प्रशासन घुमाइले अपना एक इशारा यूपी बिहार हिलाइले अपना एक इशारा यूपी बिहार हिलाइले। चलिले कटल के रोकी कमान बाटे दादा बाई है खोखी कमान चलिले कटल के रोकी कमान बाटे दादा बाई है खोखी कमान हम ही पासा बोल के बदमाश बनाइले अपना एक इशारा यूपी बिहार हिलाइले अपना एक इशारा यूपी बिहार हिलाइले। लागेला भीड़ दरबार में हो नेता लोग रहे इंतजार में हो नेता लोग रहे इंतजार में हो लागेला भीड़ दरबार में हो नेता लोग रहे इंतजार में हो काहे राहुल सैल से सुनल बाप कहाइले अपना एक इशारा यूपी बिहार हिलाइले अपना एक इशारा